नाज़रीन, ख़बरुनि जे सिलसिले खे अॻिते वधाईंदे मूंखे ॿुधाईं त परॾेही वज़ीर ऐं पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु आहे त मादरे जमहूरियत असांखे सेखारियो त जमहूरियत ऐं पाकिस्तान खां वधीक कुझु न आहे। मादरे जमहूरियत ज़ुल्म ऐं ॾाढ जो मुक़ाबिलो कयो। पार्टी क़यादत ऐं जियाला रुगो अॼोके ॾियारे न पर खेसि रोज़ानो यादि कंदा आहिनि। अवांखे अपडेट कयूं त परॾेही वज़ीर ऐं पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु आहे त मादरे जमहूरियत असांखे सेखारियो त जमहूरियत ऐं पाकिस्तान खां वधीक कुझु न आहे। बिलावल भुट्टो इहो चयो त मादरे जमहूरियत ज़ुल्म ऐं ॾाढ जो मुक़ाबिलो कयो। पार्टी क़यादत ऐं जियाला रुगो अॼोके ॾियारे न पर खेसि रोज़ानो यादि कंदा आहिनि। अवांखे अपडेट कयूं त परॾेही वज़ीर ऐं पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु आहे त मादरे जमहूरियत असांखे सेखारियो त जमहूरियत ऐं पाकिस्तान खां वधीक कुझु न आहे। मादरे जमहूरियत ज़ुल्म ऐं ॾाढ जो मुक़ाबिलो कयो। बिलावल भुट्टो ज़रदारी जो इहो पिणु चवणु आहे त पार्टी क़यादत ऐं जियाला रुगो अॼोके ॾियारे न पर खेसि रोज़ानो यादि कंदा आहिनि। अवांखे ॿुधायूं त मादरे जमहूरियत बेगम नुसरत भुट्टो जी वरसी जे मौक़े ते बिलावल भुट्टो ज़रदारी पैगाम जारी कयो आहे। संदसि चवणु आहे त मादरे जमहूरियत असांखे सेखारियो त जमहूरियत ऐं पाकिस्तान खां वधीक कुझु न आहे। मादरे जमहूरियत ज़ुल्म ऐं ॾाढ जो मुक़ाबिलो कयो। पार्टी क़यादत ऐं जियाला रुगो अॼोके ॾियारे न पर खेसि रोज़ानो यादि कंदा आहिनि। आम ख़बर खां अवांखे आगाह कयूं त परॾेही वज़ीर ऐं पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु आहे त मादरे जमहूरियत असांखे सेखारियो त जमहूरियत ऐं पाकिस्तान खां वधीक कुझु न आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी जो इहो पिणु चवणु आहे त मादरे जमहूरियत ज़ुल्म ऐं ॾाढ जो मुक़ाबिलो कयो। पार्टी क़यादत ऐं जियाला रुगो अॼोके ॾियारे न पर खेसि रोज़ानो यादि कंदा आहिनि।